घटाऊं हमेशा गुरेज़ां रहनि थियूं, असांजे बदन जे ज़ख़्म खे छुही वियूं, हवाऊं हमेशा परेशान रहनि थियूं। असांजो मुक़दर इहा थर जी वारी, या हर पल उञारी, या हर पल ॾुखियारी, वॾी आ समाजा उॾामी रही आहे, खामी रही आहे, विकामी रही आहे। असांजो मुक़दर के जोगी जी पगड़ी ऐं पगड़ी बि अबड़ी, जमा प्यार जी पंजकणी छणी वई, हवा तेज़ आई खणी वई। असांजे नसीबनि जा ट्रोपा आई उॾियल, असांजे नसीबनि जा ट्रोपा आई उॾियल, असांजे त पेरनि में ज़ंजीर विझड़ियल, ख़ज़ाउनि जी मौसम जा नगरी सां नाता सदन खां ईअं ई सलहाड़िया अचनि पिया। असां ॾांहुं त कातिल विलाड़िया अचनि पिया। उहा सिंध साॻी, उहो सूर साॻी, उहो दस्त कातिल मंसूर साॻी, उहो रंध साॻी, उहो पंध साॻी, उहो कात साॻी, उहो कंध साॻी, ज़माना असां सां उहो अंध साॻी। जॾहिं कंहिं बि धरती मथे दांह कई आहे, असां त मथे खां मथे बांह कई आहे। पोशाकनि जी महफ़िल मां उन पल उथियासीं, असीं तोक ज़ंजीर पाए बि रक़्सां रहियासीं। हुस्न जे हुगान न रोकियो असांखे, उन्हनि जी अदाउनि न रोकियो असांखे। कजो बेवफ़ा जो बदन भाकुरनि मां, कंहिं कोमल जी बाहुनि न रोकियो असांखे। लड़ियासीं त लश्कर सां लड़ंदा रहियासीं, लड़ियासीं त लश्कर सां लड़ंदा रहियासीं। हुआसीं त पंहिंजी मिटी सां मिलियासीं, न ॾेहां डुलियासीं न राजा रुलियासीं। लहू मां जॾहिं लाल थी वियो बदन आहे, असां खून पंहिंजे जो पातो कफन आहे। असां खां पुछे थो वड़े उहो ज़माना, असांजी मुहबत, असांजी इबादत, असांजी रियाज़त, असांजी शनाख़त। त ॿुधिजे ॿुधी तूं सघे थो, सॼी सिंध सजदे जे लाइक़ु रही आहे। वञी पंहिंजे फ़तवा फरोशनि खे चइजां, चरन चंड खे अॼु चुमी ॾेई छॾी आहे, चरन चंड खे अॼु चुमी ॾेई छॾी आहे। ऐं त शुक्रगुज़ार आहियां सॼी अजमेर संगत वारनि जो ऐं मेहरान एजुकेशन एंड हेल्थ वारनि जो, ऐं दोस्तनि जी महिनत सां जेको प्रोग्राम जेको आहे। ऐं